बिहार पुलिस वाला परिचय दुगलू है। हट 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 देते नहीं यार, दम लगा कपड़ा पर चढ़ी माँ। हट वैसे रहा। ए रुक रुक रुक, परीक्षवा बढ़िया से गेलो रे कि खाली लाल पियर देखे में हनी। हाँ चाचा तू हाँ ने से बुढ़ारी में जवानी वाला बात बोला। कहा यो परीक्षवा बढ़िया से गेलो कि जैसे तैसे लिख देनी। हाँ चाचा तुहानी के आशीर्वाद से अच्छा तारी मार के लिए कि एकदम भार पेट मारा लिए। अरे सुन सुन सुन, हमार बेटवा तोरे जोरे गेलो हरे ना आया अभी तक, लाल पियर का देखे लगले रे। हाँ चाचा और कितना पैसा दे देनी हल हो, दम भुट्ठा नहीं उड़ावे तो फुचकावा जून। कामे भर दिलिया रे, 10-20 ज्यादा दे दिलिया, हल्की सिंघाड़ा उंगाड़ा खा लिया, अबरी फोकचा खाए लगले है। ठीक हो चाचा हम निकले हो, हमरा बड़ी कस के भूख लगल हो। अरे तोर बाजिया पैसा वैसा नहीं दिल कर रे, तू चाट उट खा लेता हल। हाँ चाचा दिल का हल ना, लेकिन तोर बेटवा से ज्यादा दूर सेंटर बना सब पैसा वहीं घुस गए। ठीक हो रे, जो खो तोरा भूख लगल हो, आवा है तोरा समझावा ये। जी तोरा खाना पीना खाए के कोई फिक्र है को कि दिन में खाली सनिया पनिया में रहा? देखा तो कितना बज गए, 12 बज गए। चलो चुपचाप खा। है पागल, जब तक कि सबके खानवा नहीं दिए तब तक हमरा ढूका है। चल लगाओ खा ला भाई गोढ़ा धोके। अरे एग्जाम अच्छा गेला? आजकल पढ़ा लिखा है कौन रे, पैसा फेंको तमाशा देखो। हम मास्टरवा के पैसा दे दिलिए ऐसी पास हो जीवे। ए कितना फेंक देनी रे? पागल कितना फेंकबे, 4 लाख फेंका लिए है। तोरा से 4 लाख लेलका, हमरा से 1 लाख चढ़ा के ले लेलका। टेंशन मत ले रे, नौकरिया लगी तने जितना दिलिए ने उतना ऐसी छाप लेवे। आहा फुचकावा खाए में इतना मजा आ गया कुछ कहे के हाथ ना। तब ने छावड़ीन ठेलवा तर लुझर रहा थी। अब डेली बाजी से पैसा मांगवा और गुपचुप खावा, अगर बाजी ना दिल का तो चुरा लुवा। लाला काटी सटावा में मस्त लागो, चढ़ बुलेटावा जबरदस्त लागो है। लाला काटी सटावा में मस्त। अरे रुक रुक रुक, कहाँ चलनी रे गायक बने? अच्छा कोची कहाँ है भैया बोल। भाईवा आइलो रे एग्जाम देके कि वो नहीं रह गलो रे? यही तो बाजी कहे था कि भैया आए थे से गुपचुप खाए था। जाही ने आवलानी भाईवा आ गलो होत घरे। देखी नाम लेते ही शैतान हाजिर हो गला, छोड़ा बड़ी दिन तक जीतो रे। हाँ रे तोरहानी कोची अपने बुद्र बुद्र करा है रे। तोरहानी के एग्जाम अच्छा गेलो तो का हमारा अच्छा ना गेला? तोरहानी से लाख गुना अच्छा गेला। वो नहीं कहे थलो रे, तोरे नाम ले थलो तू हाजिर हो गनी। अच्छा तोहानी के एग्जाम कैसन गेलो? ठीक ठाक गेलो ने? हाँ रे हमार बहुत अच्छा गेला। दम फाड़ू गेला फाड़ू। ठीक हो रे हम जा हिया, बाड़ी थकान नियन लागे था। ठीक ठीक ठीक, जो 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 तू जो। अरे तू काखनी से आवत रे, तोरा बाजी काखनी से खोए थला और तू गुपचुप खाए थनी रे? ना गे मैवा, मन कर लाल खाई के फुचका, इसलिए आधा खा ले लिया। ठीक हो रे तो जाके बाजिया से मिल ले, तोरा काखनी से खोए थला पिछवानियों में हथुन, जो जाके मिल ले। ओह नो। बोल बाजी कोची कहाँ हनी? एकदम एग्जाम दे के आवे थी और फाड़ू नियन। बढ़िया से परीक्षा दे देनी, लिखला ही बढ़िया से, जे बने ला से बनवा ही। बाजी के बात तोहार हको आशीर्वाद, तू आपकी हमरा देखिया आएबो वर्दी के साथ। हाँ भगवान का आशीर्वाद रहो कि तू पुलिस बन के जल्दी चलो। टेंशन ना ले बाजी, बन गेलियो ने गाड़ी से घुमेबो, एकदम आसमान में उड़ेबो और चंद्रमा पर सैर करेबो। रामन पढ़े का समझ रे, इतना हमू जाना है कि गाड़ी धरती पर चला है ऊपरे नहीं उड़ाए। अच्छा ठीक हो बाजी, बड्डी तू कोई कोई बात पर सीरियस ले ले ही। चल तो खाइए, बड्डी जोर से भूख लगल है। फोक चाहो पाँच गेलो रे। हाँ तो चल निकाले कहीं खा ला। चल। बेवफा न्यूज में आप सबको स्वागत है। आज का ब्रेकिंग न्यूज और आज का ताजा खबर, 1 तारीख वाला होने वाला बिहार पुलिस का एग्जाम को रद्द कर दिया गया है। Oh, no. और 7 तारीख के होने वाला एग्जाम और 5 तारीख के होने वाला एग्जाम को स्थगित कर दिया गया है। कैमरामैन लगातार फोकस करे। बिहार पुलिस के जो बच्चे एग्जाम दिए हैं उनके आज क्या स्थिति है, चलिए आप सबको बताते हैं। और ये कैमरामैन फोकस करे, कैमरामैन लगातार फोकस करिए। रुकिए रुकिए रुकिए, अगर जो बेवफा न्यूज में कोई नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन प्रेस करें। चलिए फोकस, कैमरामैन फोकस करो, चलो चलो। बात करते हैं कुछ। सूत्रों के हवाले से पता चला है कि बिहार पुलिस के एग्जाम रद्द कर दिया गया। आप ही एग्जाम दिए थे, बोलिए। इको बोल देला सर, दाम हमर दिल के बात बोल देला, गोड़ लगे थियो कने से इला। कैमरामैन लगातार फोकस कीजिए, इनसे सवाल पूछते हैं बहुत कड़वे कड़वे। Oh, no. ऐसे बोलवान सर तो हम बोलबो न करो, हम चल लियो घरे। रुको रुको रुको, कह रहे हैं ना कि आपको क्या परेशानी हुआ बिहार को एग्जाम रद्द हो गया था? परेशानी हमरा खुशी होला, हा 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 बहुत खुशी होला हमरा परेशानी। अरे आप सब बच्चे को परेशानी और आपको क्यों खुशी हो रहा है बताइए? क्योंकि हम सही से लिखबे ना कैलियो हाल, मारे के एगो तो मार दिलियो दूगो। कैमरामैन फोकस करो, देखिए क्या बोल रहा है ये। सबके दुख हो रहे हैं, आपको रोआ नहीं छूट रहा है एग्जाम रद्द होने के कारण। तेरा में रोवे के कौन बड़ी बात है, अगला बार होगा तो फिर पढ़ के दे देंगे एग्जाम। ऐसे ऐसे लड़का ही बिहार को बेरोजगार बना के रख दिए। फोकस करिए तो जरा। तेरी भाटी के न्यूज वाला ही कि तू हमरा फसावे वाला ही हो, है हम ना देबो। कैमरामैन लगातार फोकस करिए, ऐसा ऐसे नमूना ही बिहार को बेरोजगार कर दिए हैं। चलिए आगे कैमरामैन फोकस करिए, कैमरामैन कैमरा चालू करो। आइए चाचा से कुछ सवाल पूछते हैं। आइए चाचा, आपसे एक सवाल है, आपको बेटा एग्जाम दिए थे बिहार पुलिस के? दिया तो था, तेलुगु कहला। अरे एग्जाम जो दिए थे एग्जाम को रद्द कर दिया गया, आप क्या कहना चाहते हैं? रद्द कर दिया क्या? हाँ रद्द कर दिया गया। जब जब सरकार के पास ज्यादा पैसा चल जाए ने तब तक रद्द कर दे है। Oh, no. Cameraman focus करो। अब का होते सब पानी लगा, सब पैसा पानी में चल गए। का मारो मारो मारो, तू ही नहीं मरवा कुछ होलो रे। एगो बाजिया जगह लो लाठी लेके ऐसे करत हो और पूछे तो ने कि का तो बिहार पुलिस के एग्जाम का तो रात हो गेले, फाट गेले में वो। हां रे वो फाट गेले कि रात हो गेला? त हम वही ना समझ में आवे था। अरे बाबू तू चुप रे, भयवा के ना बोलिए ना रोवे लगते तुरंते। कितना खुश हले एग्जाम दे के ले, कितना नाचे तले कि हमन बिहार पुलिस में नौकरी लग जीता, और ना बोलिए ना पूरा रोवे लगता। ठीक हो तब चाचा सब पैसा तो पानी में डूब गेलो। अब का करिए, डूबिए गेले तब सरकार के यही माने होले, रसलुआ लगा दिलकै, जा आगे बढ़ा। हाँ चाचा हम आगे तो जा रहे हैं, सरकार सब आवाज़ सुन रहा है। ए भैया के है तू? हम बेवफा न्यूज वाला। हाँ बेवफा न्यूज वाला कोची का था जे बोला? हम कह रहे थे ही न कि सरकार जो 1 तारीख को एग्जाम लिया था वो बिहार पुलिस वाला रद्द कर दिया है। रद्द कर दिल एग्जाम दे के लिए पागल वाला है का तू न्यूज? आपको पता नहीं है? पता अभी तुरंत चल जाएगा, बिहार पुलिस का एग्जाम रद्द कर दिया है। Oh, no. Paper में पढ़ लीजिएगा जाके। तबे न कही थी कि ऐसे ऐसे कहे फेसबुक के पेजों पर चल रहे रादी, सही में रद्द कर दिल के है? हाँ सही में कर दिया है रद्द। ए बाजी इतना मेहनत करके पढ़ाई नहीं, सब पैसा गिन लो। यही से मैं कहा लियो कि नहीं दे रे नहीं दे, तो जबरदस्ती हम बिहार पुलिस में भर्ती होवा। हाँ तो हमार गलती है बाजी, सरकार के नहीं गलती है, रद्द कर दिल का। हमार पसीना वाला पैसा चल गए रे, चल खेतिया में खट। हम कहीं ना खट हो जाई रोबो। तो बेवफा न्यूज में बने रहें। तो अभी देखे ना बाप बेटा में पैसा के चलते कैसे लड़ाई हो गया। तो यही स्थिति पूरा बिहार में चल रहा है अभी के डेट में। चलिए आपको और आगे बताते हैं। कैमरामैन फोकस करवाइए इनसे, भैया से पूछते हैं क्या हुआ भैया। क्या भैया? हम बेवफा न्यूज वाला हैं। का करे भैया, बिहार पुलिस वाला फार्म भरे थे जो परीक्षा रद्द हो गया। कैमरामैन देखिए फोकस कीजिए, देखो इनको परीक्षा रद्द हो रहा है, कितना अफसोस से रो रहे हैं। बोलिए। मायने वो रखता है भैया, चढ़ा बढ़ा के 5 लाख रुपए बिक दिए थे परीक्षा के लिए, मेरा क्या होगा? चुप रहिए, हम रोने लगेंगे। देख रहे हैं ना ये सब पैसा 5 लाख रुपया फेंक चुके हैं और तैयो बिहार पुलिस का एग्जाम रद्द हो गया है। अच्छा भैया आपको क्या जरूरत था 5 लाख देने के लिए? पहले अगर पैसा दे दिए हैं तो दीवार पकड़ के रोइए और नहीं तो गमछा बिछा के सोइए। ऐसे काची बोलते हैं मीडिया वाले भैया। चुप रहे मर्द, तेने हम निकलते हैं। रे कोची होलो रे? काउची होते रे, बिहार पुलिस वाला परीक्षा रद्द हो गलो है। सही में रे? हाँ अभी मीडिया वाले भैया आए लो। कोची पूछल को रे? पूछे था लोग कि बिहार पुलिस का परीक्षा रद्द हो गया है। हम सोचे कि उसमें 5 लाख रुपए बिक दिए थे। अरे हाँ हमरो पास आई थे मीडिया वाला ना रे। हाँ बोल तो रहा तो तेरा नाम ले लिया है। जाए हम बगाई हम सुतल रहो। ए तोरा कौची बोले हला जे बोली? सो हेलो गाइस, इस वीडियो में हम 4 दिन नजर नहीं आएंगे, बुखार लगा हुआ है अभी। ए एकदम तू चुप रह रे, कोची काहे बोले और कोची में दर्द और दुख एकदम सुनावे लगा। ए तू बोल रे कोची खुशखबरी। हाँ तो सबके नमस्कार, जय श्री राम। जय श्री राम। जितना भी सब्सक्राइब कैला है, हमर 10 के सब्सक्राइबर हो गलो चैनल पर, उ सबके तहे दिल से शुक्रिया। और जे सब्सक्राइब करवा ओकरो शुक्रिया, और ना कैला तो कर दे और आगे बढ़ा वीडियो के देखा। और का तो हानि बोले जो चैनलवा का सब्सक्राइब कर ले जा, 50 के हो तो बहुत बड़ा सरप्राइज मिलतो। सबको धन्यवाद रहेगा।